ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। भाजपा के दूसर परिवर्तन यात्रा के रथ आज जशपुर ले निकलिस। पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ह करिन रवाना। नगरीय क्षेत्र के शासकीय भूमि म पाछू 20 अगस्त 2017 ले लगातार रहइया आवासहीन लोगन मन ल राज्य सरकार निशुल्क पट्टा दिही। अउ प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत सरलग बरसा ले कई ठिन नदी नाला उफान म, जनजीवन प्रभावित। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के दूसर परिवर्तन यात्रा के रथ आज जशपुर ले रवाना होइस। पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ह ए रथ ल हरा झंडा दिखाइन। ए मउका म कार्यक्रम ल संबोधित करत श्री नड्डा ह प्रदेश के कांग्रेस सरकार ऊपर पाछू चुनाव के दौरान तियार घोषणा पत्र म करे गे वादा मन ल पूरा नइ करे के आरोप लगाइन। ओमन किहिन कि ए परिवर्तन यात्रा के माध्यम ले प्रदेश सरकार के भ्रष्टाचार अउ वादाखिलाफी ल जनता के आगू ले जाए जाही। ओमन किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म पूरा देश म गरीब कल्याण बर काम करे जात हे। ए काम ल छत्तीसगढ़ म अउ आगू ले जाए जाही। ओमन किहिन कि किसान अउ महिला मन ल सशक्त करे के संगे संग युवा मन ल आगू बढ़ाए के काम करे जाही। श्री नड्डा ह बताइन कि आज जशपुर ले शुरू होवत ए परिवर्तन यात्रा 40 विधानसभा के यात्रा करके बिलासपुर पहुंचही। उहें, 12 सितंबर के दंतेवाड़ा ले शुरू होए पहली परिवर्तन यात्रा घलो बिलासपुर पहुंचही। जिहां दूनों यात्रा सिराही। कार्यक्रम म श्री नड्डा के अलावा भाजपा के बड़का नेता मन मौजूद रिहीन। बता दन के यात्रा के अगुवई नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल करत हें। उहें, पूर्व सांसद रामविचार नेताम, मोतीलाल साहू अउ प्रदेश प्रवक्ता अनुराग सिंहदेव एखर संयोजक बनाए गे हे। राज्य सरकार नगरीय क्षेत्र मन म शासकीय भूमि म पाछू 20 अगस्त 2017 ले लगातार रहइया आवासहीन लोगन मन ल निशुल्क पट्टा दिही। राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग ह एखर बर पट्टाधृति अधिकार अधिनियम 2023 के अधिसूचना के प्रकाशन राजपत्र म कर दे हे। नगर निगम क्षेत्र म आवासहीन मनखे मन 600 वर्ग फीट अउ नगर पालिका अउ नगर पंचायत क्षेत्र मन म 800 वर्ग फीट शासकीय भूमि के पट्टा बर पात्र होही। लेकिन एखर बर जल संरक्षण अधिनियम के प्रावधान अउ सर्वोच्च न्यायालय के निर्णय के पालन सुनिश्चित करना होही। जम्मो नवा पट्टा निशुल्क होही अउ सब्बो काम बर एमन ल रियायती पट्टा माने जाही। शासकीय भूमि म कब्जा के सत्यापन बर आधार दस्तावेज 2017 ले पहिली जारी होना चाही। एमा मतदाता सूची, बिजली बिल, संपत्ति कर अउ आधार या ड्राइविंग लाइसेंस शामिल हरय। उहें, कब्जा के भूमि ल लोकहित म खाली कराए जाए के जरूरत होए म प्रशासनिक अधिकारी के लिखित आदेश ले पात्र मनखे मन ल दूसर जगह व्यवस्थापित करे जाही। प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत सरलग बरसा ले जनजीवन प्रभावित होगे हे। उहें, कई ठिन नदी नाला उफान म होए के सेती बहुत अकन रद्दा म अवई जवई बाधित हे। मिले जानकारी अनुसार, सक्ती जिला के बोराई नदी म पुलिया ले 1 फीट ऊपर पानी बोहात हे, एकरे सेती डबरा हसौद रद्दा म अवई जवई प्रभावित होगे हे। प्रशासन कोति ले लोगन मन ल पुलिया पार नइ करे के समझाइश दे जात हे। उहें, जांजगीर चांपा जिला म रिंगनी कुकदा के कंजी नाला म पुल ले 2 फीट ऊपर पानी बहत हे, एखर सेती शिवरीनारायण जांजगीर मुख्य मार्ग बाधित होए हे। सरलग बरसा के सेती बिल्लारी नाला पुल म घलो पानी बहत हे। इही बीच, इही जिला के बलौदा अंतर्गत ग्राम पहरिया म खेत म काम करे के दौरान गाज गिरे ले एक महिला के मौत होगे, जबकि दू झिन दूसर महिला झुलस गे, जेमन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। एती बेमेतरा जिला म रुक-रुक के बारिश होए के सेती जनजीवन अस्त-व्यस्त होगे हे। शिवनाथ नदी म उफान होए के सेती आसपास के कुछ एक गांव मन म पानी भर गे हे। उहें, नगर पंचायत नवागढ़ के बस स्टैंड म घलो पानी भर गे हे। एखर अलावा जलगांव म पानी घुसे के सेती सोसाइटी म राखे गे राशन सामान घलो भींज गे। अइसने साजा विधानसभा के बिरनपुर गांव म घलो पानी भर गे, जेखर ले अवई जवई बाधित होगे हे। इही बीच मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के अनेक जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होए या गरज चमक के संग गाज गिरे के आशंका जताए हे। शिक्षा एक आजीवन यात्रा हरय अउ सीखे के प्रक्रिया कभू रुकना नहीं चाही। विद्यार्थी मन म नवाचार, रचनात्मकता अउ आजीवन सीखे के भावना होने चाही। ए बात राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज आईटीएम विश्वविद्यालय रायपुर के दीक्षांत समारोह के दौरान किहिन। पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राखे गे आठवां दीक्षांत समारोह म विद्यार्थी मन ल 13 गोल्ड मेडल समेत 377 उपाधि बांटे गिस। ए मौका म केंद्रीय भंडार के सीईओ अउ एमडी मुकेश कुमार, आईटीएम के प्रोफेसर आरएसएस मनी अउ कर्नाटक संगीत विशेषज्ञ जी शारदा सुब्रमण्यम ल विश्वविद्यालय के मानद उपाधि प्रदान करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश म शिक्षक मन के पदोन्नति के बाद करे गे संशोधन आदेश निरस्तीकरण ल लेके निर्देश जारी करे गे हे। स्कूल शिक्षा विभाग के अनुसार छत्तीसगढ़ उच्च न्यायालय डहार ले दे गे निर्णय के परिप्रेक्ष्य म महाधिवक्ता कार्यालय ले अभिमत चाहे गे रिहिस। ए अभिमत के अनुसार जउन शिक्षक मन के संशोधित आदेश निरस्त करे गे रिहिस, यदि ओमन अपन इच्छा ले अपन मूल पदस्थापना जगह, जिहां पदोन्नति के बाद सबले पहिली पदस्थ करे गे रिहिन, उहां कार्यभार ग्रहण कर सकत हें। महाधिवक्ता कार्यालय ले इहू कहे गे हे कि कोनो शिक्षक के खिलाफ व्यक्तिगत अवाचार के कोनो प्रकरण होही, त ओखर खिलाफ अनुशासनात्मक कार्रवाई करे जाही। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के रायपुर रेल मंडल म काली 16 सितंबर ले स्वच्छता पखवाड़ा के आयोजन करे जाही। 2 अक्टूबर तक चलइया ए पखवाड़ा के दौरान हरेक दिन आने-आने कार्यक्रम राखे जाही। काली स्वच्छता पखवाड़ा के शुभारंभ प्रभात फेरी निकाल के करे जाही। ए दौरान लोगन मन ल स्वच्छता के प्रति शपथ घलो दिलाए जाही। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत पोषण माह ऊपर एम्स रायपुर के डॉक्टर तुषार जगजापे ले ले गे भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 16 सितंबर के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। राज्य के जनजातीय महिला मन बर लघु वनोपज के भंडारण, पैकेजिंग अउ विपणन ऊपर नवा रायपुर म 13 ले 15 सितंबर तक प्रशिक्षण सह कार्यशाला के आयोजन करे गिस। आदिम जनजाति अनुसंधान अउ प्रशिक्षण संस्थान डहार ले राखे गे ए कार्यक्रम के माध्यम ले जनजातीय महिला मन ल आर्थिक उन्नति अउ उचित प्रबंधन के बारे म प्रशिक्षण दे गिस। संस्थान के संयुक्त संचालक प्रज्ञान सेठ ह बताइन कि जनजातीय क्षेत्र मन म वनोपज संग्रहण, भंडारण अउ ओखर पैकेजिंग ल आकर्षक बनाके बाजार म कइसे सुसज्जित रूप ले बेचे जा सकत हे, एखर जानकारी महिला मन ल दे गिस। राष्ट्रीय आपदा प्रबंधन प्राधिकरण, एनडीएमए, ह आज आपदा प्रबंधन बर देश भर म आपात अलर्ट प्रणाली के परीक्षण करिस। देश भर म लोगन मन ल ए संबंध म ओमन के स्मार्टफोन म फ्लैश मैसेज आवत हे। एनडीएमए अलर्ट प्रणाली के प्रभाव के आकलन करे अउ कोनो संभावित समस्या के पता लगाए बर ए परीक्षण करे जाथे। ईडी ह ऑनलाइन सट्टा महादेव ऐप के खिलाफ बड़का कार्रवाई करत एखर ले जुड़े लोगन मन करा ले 417 करोड़ रुपया नकद अउ आभूषण जब्त करे हे। ईडी ह ए कार्रवाई कोलकाता, भोपाल, मुंबई समेत कई ठिन शहर म तलाशी अभियान के दौरान करिस। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भाजपा के दूसर परिवर्तन यात्रा के रथ आज जशपुर ले निकलिस। पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा ह करिन रवाना। नगरीय क्षेत्र के शासकीय भूमि म पाछू 20 अगस्त 2017 ले लगातार रहइया आवासहीन लोगन मन ल राज्य सरकार निशुल्क पट्टा दीही। अउ प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत सरलग बरसा ले कई ठिन नदी नाला उफान म, जनजीवन प्रभावित। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।